द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। जंहिंजी सुरां सां ॾींहं राति महकनि था, जंहिंजी सुरां सां ॾींहं राति महकनि था, बदनसीब इन सां को लाॻापो न रखनि था। चवनि हलनि कम वापार तइलीम जा बिना आहिनि, चवनि हलनि कम वापार तइलीम जा बिना आहिनि। अहमक गैर ज़रूरी भाषा अजायो सिखनि था। अथसि बाक़ी अञा ख़ैर ख़्वाह चिंता करण ऐं भलो करण वारा। अथसि बाक़ी अञा ख़ैर ख़्वाह ज़माने में इन जा गुमान सां गर्व या प्राइड इनखे जीजल ॿोली बि चवनि था। भाषा सिंधी लिपि देवनागरी मिली थी हिकु, राह कामयाबीअ जी आज़ाद सचल खे ॾसनि था। भाषा सिंधी लिपि देवनागरी मिली थी हिकु, राह कामयाबीअ जी आज़ाद सचल खे ॾसनि था। अथसि बाक़ी अञा ख़ैर ख़्वाह ज़माने में इन जा गुमान सां इनखे जीजल ॿोली बि चवनि था, जीजल ॿोली बि चवनि था। मां SP सर, गांधीनगर, कोल्हापुर।